तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आगे हंव खेत, देख सकत हो। ये दे हमर खेत हरे, देख सकत हो संगवारी हो, पूरा दानी गिर गे हे, पानी हे। और यहाँ पानी ला फोड़े हरन, देख सकत हो संगवारी हो, काबर कि हन नकते पानी रहिसे बहुत सारा, गिरे रहिस, पूरा धान खराब होही बोल के यहाँ पूरा पानी ला फोड़े हन संगवारी हो। देख सकत हो यहाँ कुछ डाले हन भी मछली पकड़े बर, मछली रहे ले फंस जाही, देखथन कति फंसी संगवारी हो। देखो संगवारी हो, चांटी मन हे, देख सकत हो संगवारी हो। देखथन कति में फोटक भी नहीं है शायद। देख सकत हो संगवारी, ज्यादा पानी है, क्या भी क्या अभी थोड़ी नहा यहाँ आगे रहिसे जहाँ खेत रहा तब फोड़ दी नहा। देख सकत हो संगवारी, ज्यादा पानी है। ये छोटे छोटे है, दो चार ठा फंसिन हे संगवारी हो, देख सकत हो, पूरा देख सकत हो, धान मन गिरिन हे का, बाप रे, हवा के मारे इतना सारा धान गिर गइन हे संगवारी हो। पानी पूरा टाइम लगही पानी जाए बर, तब पानी वानी होने के बाद कटाई चलही है संगवारी हो। देख सकत हो पूरा खेत में पूरा धान मन गिर गए हे पानी अंदर में, पूरा खराब होही, तेकर बर यहाँ फोड़े गए हे, देख सकत हो। वहाँ ज्यादा गिर गए हे, ए डहां गिरिस हे, ओ डहां गिरिस हे, देख सकत हो। तो संगवारी हो, कैसे हव? वीडियो अच्छा लगिस होही, लाइक करो, शेयर करो और मोर चैनल ला सब्सक्राइब कराओ। ऐसे ऐसे वीडियो आते रही, मया बनाए रहो। मोर ब्लॉग में स्वागत है आप सब ला। तो वीडियो ला एंड करथन, देख सकत हो पूरा गिरिस हे।